जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी हमन हा अभी पहले वाले वीडियो में देखे हो कि पूरा एती बर एमन गोठियात हवे दे, और उती बर बैठे हवे संगवारी हो टिकावन। एकर पहले वाले वीडियो में देखे हो कि मतलब बारात वारात परघइस तेन वाले संगवारी हो, ओखर बाद ना अभी वीडियो के स्टार्ट करत हवो तो टिकावन से, एकर बाद ना स्टेज में जाही फोटो वगैरह शूट करे बर, ले बर। और अभी ना फिलहाल ए दे मड़वा में रहन टिकावन बैठे हवे और बाकी पब्लिक मन बैठे हवे दे। अभी साल ओढ़ के बैठे हे, एती बर, एती बर काकी हवे दे, देखे हो। और इती बर में है। तो चलो ब्लॉग में बने रहो, पूरा मस्त एंजॉय करो संगवारी वीडियो ला। शादी ला है नहीं, हमन कैसे लगा तुम कमेंट करके बताओ, मैं वो काकी। संगवारी हो, हमन इती बर बैठे हवन, इती बर ये देखो सब झन। अब इती बर ना संगवारी हो, टिकावन हा, मतलब टिक डरे लगभग सब झन हा। और इती बर ना लाए हे ना गहना वाला पहिनावत हे, लच्छा वगैरह ला, लच्छा ल पहिनाही सब साटी। अरे लच्छा, लच्छा। लच्छा ल पहिनाही साटी, इहल पहिराही कतेक माल ला। हाँ, वो मंगलसूत्र। साटी बोल परे रहो ना, गलत हो गई। पत्ती लाए ओला, हाँ, देख। पत्ती। इससे पत्ती। संगवारी हो, माला पहनी, देवर माला पहनी। पत्ती लाए ना, ओला पहिनात हे। हमर लोग मस्त चलथे। सब झन बैठे हे। ऐसे पकड़, ऐसे पकड़, भैया, ऐसे पकड़। ठीक है? ऐसे, ऐसे। मजा नहीं आया। तो भागी हो तुम। आन दे, वापसी आन दे। जोर से बजाती तब। तुमन तो दे नहीं हो। गिन के 5 रुपया दे हो। का? हाँ, हाँ, भेज देबे। अरे बन गे हे, सब टूट ले देख गे। रहू जाही का? रहू तो मितानी में। ये आ रही है। ये मितानी में का रे? कहाँ है मामा दाई है? हाँ? मौसी है तो। एक मौसी है। तो संगवारी हो, इती बर देखो, इती बर मैं हो और इती बर आगे फाइनली स्टेज में दुल्ही दुल्हन मन ह, ओती बर फोटो शूट चलत हे, दिखतेच नहीं है। इती बर सब झन हे दे। चलो हाय बोलो। और इती बर देखो एक पंडाल है ना, इधर स्टेज में आ गए एकदम साल ओढ़े ठंडा के मारे। और इती बर देखो, देख देख के टूरा, देख देख के। एती बर फोटो शूट, अभी हम भी मन भी जाबो। और संगवारी हो, डीजे आई, डीजे आ रही से तेन चलती संगवारी हो, एकदम रात हो गई इसी की है ना काका? नहीं तो अभी कूदे तेन मन मारे। बम कूदे रहितेन। झगड़ा हो गे तेकर सेती, घरे वाले बोल दिस ना, ज्यादा हो गे। वहाँ रे, फोकटे फोकट दादा। वाह, फोकट नो हे वो। कहाँ झगड़ा होए काका? अरे तो वो तो बोलिस ना। मेरे दे, चलत हे मस्त नाचे रहिन कैसे डीजे में, तो एकदम ज्यादा रात हो गे संगवारी हो, 2-3 बज गे हे लगभग। तेकरे वजह से ना डीजे वापस चली, त बस फोटो शूट होत हेवे, अउ सब हमन फोटो वोटो लेबो, तहाने हो गे मोर उरसो पाही तहन घर जाबो, है नी हो? चलो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, फोटो शूट चलते हवे और हमन भी खिंचवा दे नवे जड़जुड़हा संसार ला ओढ़े हवे। अभी ती बरे देखो, ते बर सब झन हेवे एदे और हमन है ना, ऐसे अच्छे नहीं यार, बढ़िया थे वो। ती बरे पूरा पब्लिक, ती बरे सामान मन ह और डॉक्यूमेंट में जाके सेंड करत होला। संगवारी हो, अब जाबो। कैसे हो? काकी देख जाते, ऐसे झांक झांक। प्रीति बर दीदी मन हा, सब मन ओती फोटो मन जान, यहाँ पर डीजे नहीं है तो, है नहीं? सब बक्सा चलाते तुम ना, और इतनी फोटो तो खिंचाते सबसे अच्छा लगता है, और डांस करते तो ज्यादा अच्छा लगता है संगवारी। आवाज एकदम ठंडा लगता है। अब हाँ, आवाज ना एको दिन नहीं लगत रहिस, आवाज अचानक से ठंडा भी बढ़ गई है। क्या भाई इधर है, ठीक है। तो संगवारी ती बर फोटो शूट होत हे और हमन अब जात हन घर। बता देना ना वो दीदी, ले दीदी बोल, हमन घर जात हन। बाय, शुभ रात। हमन जात हन संगवारी हो ती बर घर, हमन वहाँ दे चल दिस से भी। रुको ना बहू, रुको, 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 रुको। चलो, जात हन घर। चल काका, घर जात हन। ते कैसे ही भात खा ल बैठ गया हस आधा रात कन? अरे, हड़िया में बैठ जा, देखा ले सीधा। कहाँ है मन हो? तो संगवारी हो, फाइनली हमन आ गेन घर और एकदम काफी रात हो गई संगवारी हो। त ना फोटो वोटो शूट चलते छेवे, मतलब फोटो खिंचाई है स्टेज में, लेकिन हमन आ गेन फोटो वोटो खिंचवाहन, तहन आ गेन। अभी मउर सोपई भी बचे हवे, तो बहुत ज्यादा रात हो गई संगवारी हो। तो ना हमन अभी घर आहन। तो चलो, वीडियो छोटे से अभी के वीडियो है, तो वीडियो कैसे लगी तेला कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और पूरा शादी के वीडियो कैसे लगिस हे तेला ए वाली वीडियो में ना जरूर कमेंट करके बता दो संगवारी हो। मोर सब्बो वीडियो मन ला देखे ले दिल से धन्यवाद जम्मो संगवारी मन ला। तो चलो संगवारी हो, बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि संगवारी हो।